ए सामान्य मधवाली सतकड़े भारी सुंदरी माँ ए माँ सतरे मु भारी सुंदरी हाँ हाँ ए मुहे उची अंजलि अरे हस्पिटल मारली माँ ए बिगड़ी गले तर कर दिए श्रद्धांजलि माँ अरे ऋणु झुणु बाजे मो पादर गुंगुरा गुणु गुणु गीत गाया हाथे रे मधुरा ऋणु झुणु बाजे मो पादर गुंगुरा गुणु गुणु गीत गाया हाथे रे सुंदरा मधुरा से भ्रमरा सुमी बातु अधुरा मधुरा से भ्रमरा सुमी बातु अधुरा अंजलि आसिले ए रूप जौवन तुम्हारी मन साथी साथी प्रेम मदब की मैं पुआरी जगह को करीबी मैं ब्रथा अरे नहीं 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 माँ एमती एमती जमारू हबाकू देबी न माँ अरे मु तो बड़ माछ को मो प्रेम जाल रे फसाई सारिची से तो परवर्ती राजा ए मणिपुर परवर्ती राजा तूफान से तो आज नहीं भी काली से तो राजा हेबे हाँ हाँ सी तो मो प्रेम जाल रे फसी सारी जंती हेले तुम्हें समस्त देखा ए सामान्य मद वाली अंजलि दिने दिने राज्यर राज्य राणी हम राज्य राणी मुझे पर खाइलाम हेलो चले जा तुम सत कथा हेबिनी तुम सांगरे काटी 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 ओहो अभिमान करू छ त हेले अभिमान भला भला
दियालो टिके हसी दिया ए हेलो चले ଜାଣିଛ ମୁଁ ତମ ବିନା ଭାବା ଦେଖିଲା ମୋ ମନକୁ କେତେ ଯେ ପାପ ଛୁଇଁଛି ମୁଁ ଏମିତି ଭାବୁ ଭାବି ଦେଇଥିଲି ଯେ ତୁମେ ହେଉଛ ରାଜଘରର ପୁଅ ଆଉ ମୁଁ ଜଣେ ସାମାନ୍ୟ ମଦବାଲି ଆଉ ଜାଣିଛ କାଇ ଆକାଶରେ ଚନ୍ଦ୍ର କାଇ ଚନ୍ଦ୍ର ଗାଣି ସେ କେତେ ନିଜେ କେତେ ମ ହାଇଲୋ ମୋ ହୃଦୟର ଫୁଲ ସାଥୀ ଅଞ୍ଚଳେ ତମରେ କୋଟି ଲାବଣ୍ୟ ନିଧି ରୂପରେ କନ୍ଦର୍ପ ବି ପାଗଳ ହେଇଯିବେ ମୁଁ ତ ସାମାନ୍ୟ ବରିଷ୍ଠ ଏ ବହୁଳି ନିଶା ଠାରୁ ଅହୁଳି ବଡ଼ ନିଶା ହଉଛି ତମ ଚେହେରାର ମାଦକ ଚହଡ଼ି ଏ ଅଞ୍ଚଳେ ଦୂରେ ଦୂରେ କାହିଁକି ରହୁଛଲ ଆଛ ମୋ ଛାତିକୁ ଟିକେ ଛାତି ମିଶାଇ ଦୁଇ ପଦ ମିଠା କଥା କହଲୁ ଚଲେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର ଏତେ ଶୀଘ୍ର କାହିଁକି ମ ଆମ ଘରେ ପୁରା କେହି ବି ନାହାନ୍ତି ଏ କେବଳ ତୁମେ ଆଉ ମୁଁ ସତରେ ଅଞ୍ଚଳି ମୁଁ ଆଉ ତୁମେ ସତରେ ଅଞ୍ଚଳି ତୁମେ ଆରାମରେ ଉପଭୋଗ କରିବ ତାହେଲେ ତୁମେ ଏଇଠି ବସ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ମଦିରା ଡାଲି ଦେଉଛି ଲଗିଲା ଭାରି ବଢିଆ ଲଗିଲା ଅଞ୍ଚଳେ
चलो ଝିଅବେଳେ ଜାଣିଛ ଏ ଆମର ପ୍ରେମ କେତେ ଦିନ ଏମିତି ଗୁପ୍ତ ହୋଇ ରହିଥିବ ମ ए अंजलि ତୁମେ ତ ଏଇ ରାଜକର ଲୋକ निश्चय ମୁଁ ତ ଜାଣି ସାମାନ୍ୟ ମଦବାଲି ଆରେ ମତେ ଭୁଲି ଯିବନି ତ नहीं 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 अंजलि ओ এই বড়ি পুরারে রাজা হেলে তবে হেব বড় ফটো মহারণী হ্যাঁ চলি হ্যাঁ তবে হেব বড় ফাটো মহারণী ସତ କହୁଛ ନିଶ୍ଚୟ ଅଞ୍ଜଳି ନିଶ୍ଚୟ ଆରେ ମୁଁ ପାଠ ଜାଣିବି ନିଶ୍ଚୟ ତାହେଲେ ଅଞ୍ଜଳି ମୁଁ ଆସୁଛି କାଲି ପୁଣି ଠିକ ଏଇ ସମୟରେ ଦେଖା ହେବ ମୁଁ ଏଇ ମନ୍ଦିରଟା ନେଇକି ଯାଉଥିଲି ଅଞ୍ଜଳି ଆସୁଛି ଅଞ୍ଜଳି हे भगवान सତରେ କଣ ମୁଁ ଏଇ ରାଜ୍ୟରେ ରାଜରାଣୀ ହେବି ଆରେ ଏକ ତ ସ୍ୱପ୍ନ ନା ବାସ୍ତବ ସତରେ ତୋଫାନ ଯଦି ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜା ହେବେ ତାହେଲେ ତ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ରାଣୀ ହେବି ରେ ରାଣୀ ଇଲୋ ମା ଆରେ ମୁଁ ଯାଏ ଅନ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କରିବି ହଁ ହଁ ଅନ୍ୟ କାର୍ଯ୍ୟ କରିବି धन्य मणिपुर राज्यर भविष्य राजा तोफन ए तोफन मद्यपान करी माताल मदवाली अंजलि सहित माची अच्छी या कोई मणिपुर राज्यर राज्य सिंहासन राज्यर धन संपत्ति देदेले मद्यपान करी करी राज्यटा को विक्रय करदेव एथर जाए राजकुमार सागर पाखक से केमिति अच्छी देखिबी।